खुली छूट रही है, ठीक है, तेरा इज्जत बेइज्जती कुछ कोनी, ठीक है, न्यू ए तू दूसरा नै समझै है, तन्नै कोई जवाब देणिया ना फेट्या होगा। तू उस पे के जवाब मांगै? एक बाप का बीज है अर एक बाप की औलाद है, तै मेरे स्यामी आ जिल्ला, मैं बैठी हूँ तेरी बुआ, तू मेरे स्यामी आ। मैं एक साध्वी है, उसके बारे में बात करना चाहूँ। ठीक है, पूरे हरियाणा में इसने गदर मचा रख्या है। या ना तो किसे की इज्जत जाणती, ना किसे की बेइज्जती जाणती, क्योंकि इसके खुद के तो कोई इज्जत है कोनी। इस मारे या दूसरे की इज्जत नै भी नीलाम करण की कोशिश करण लाग रही है। जितने भी संप्रदाय हैं, जो भी नाथ हैं, जो भी बाबा हैं, जो भी मठाधिकारी हैं, जितने भी, जो भी लोग इसनै देखैं हैं ना, मैं उनतै एक सवाल करना चाहूँ भाई, इस तै किसनै हक दे दिया दूसरे की माँ तै भूंडा बोलण का? अर माँ तै सबकी एक जिसी होवै, 36 बिरादरी की बाहण बेटी अपणी होवै है। ठीक है, इसनै कोई भाई है ढांडा नोली आला, उस तै इसनै गंदा बोल्या, ठीक है, उस तै इसनै बेरा ना के के कही, उसकी माँ पे बात आ रही है, ठीक है, इसनै कोई जवाब नहीं दे रहा भाई, मैं दूं इसनै जवाब, मेरी माँ है वा, ढांडा नोली आले की माँ मेरी माँ है, मैं दूं तन्नै जवाब। तू खुली छूट रही है, ठीक है, तेरा इज्जत बेइज्जती कुछ कोनी, ठीक है, न्यू ए तू दूसरा नै समझै है, तन्नै कोई जवाब देणिया ना फेट्या होगा। तू उस पे के जवाब मांगै? एक बाप का बीज है अर एक बाप की औलाद है, तै मेरे स्यामी आ जिल्ला, मैं बैठी हूँ तेरी बुआ, तू मेरे स्यामी आ। तू खुद के गिरेबान में झांक के देख नै, के है तू? नहरां पे तू गई है, जो दूसरे नै कहंदी हांडै है। कदे तो तू किसे नै टारगेट करै है, कदे किसे नै टारगेट करै है। ये व्यूज के चक्करां में, कमेंट के चक्करां में आके नै तू दूसरे नै टारगेट करै है। सुण मेरी बात कान खोल के, कटोरा लेकर भीख मांग ले तू। तेरी फंडिंग तो दूसरे देशां तै आवै है, ठीक है, और समाज में बतेरे ठेकेदार तेरे जो तन्नै फंडिंग दे के जा हैं, जो अपणा काम कर रहे हैं ना ईमानदारी तै, उन्नै काम कर लेण दे अर इज्जत तै कमा के खा लेण दे। तेरा खुद के तो कुछ है कोन्या। कदे तो तू 13-14 साल की बाळक नै, कंचन नाथ नै टारगेट कर रही थी, 4 दिन पहले तू अर्शिकारा भाई नै टारगेट कर रही थी, 2 दिन पहले तू बागेश्वर वाले बाबा नै टारगेट कर रही थी, अर तू बेरा ना किस किस नै टारगेट करती हांडै है। तेरे खुद के इज्जत है कोन्या, तू न्यू सोचै दूसरे की इज्जत भी नीलाम हो जावै, ठीक है? तन्नै कोई जवाब नहीं दे रहा ना, तो तू खुली सांडणी छूट रही है। तन्नै जवाब देणिया मैं हूँ, ठीक है? सुण मेरी बात ध्यान तै तू, ठीक है? तू जो काम कर रही है ना, तेरा सारी दुनिया नै बेरा है तू के के काम कर रही है। तन्नै कोई सा काम नहीं छोड़्या जो तन्नै ना करया हो, ठीक? तू सलूनां में जा, तू भाभी कहवै है खुद नै, तू साध्वी है, किस एंगल तै साध्वी है तू, हैं? न्यू बताइए, दूसरे की इज्जत पे तू टारगेट करण लाग री। तू आंदोलन की बात करै, तू कुण से दिन गई थी चंदा देण ताईं आंदोलन में, बता? मनीषा तै कांड हुआ, कुण से दिन गई तू धरने पे, बता? तन्नै के करया समाज ताईं जो तू बकवास करण लाग रही है? पूर्ण भाई साहब मरे, उसके घरां तू कै दिन गई रोण खातर, बता? के सांत्वना दी? आज उसका परिवार दर दर की ठोकर खा रहा है। तू किसकी सगी हुई है? तू औरां नै कहै ना, सगे कोन्या, वा सगी कोन्या, यो कोन्या। तू किसके परिवार की सगी हुई है? न्यू बता तू मन्नै, किसकी सगी हुई है तू? ठीक है, 1 रुपये का चंदा नहीं दिया तन्नै आंदोलन में, तू पूंची भी कोन्या। क्यों? क्योंकि फेर तेरी वा राजनीति बंद हो जामती। इन व्यूजां के चक्कर में दुनिया नै टारगेट ना करै तू, ना तन्नै कोई बड़ी आला सबक सिखा जाएगा। अर सबक तन्नै मैं सिखाऊंगी। के कहती तू उस भाई की माँ नै? तू गंदा बोल के देखै थी ना, तू तेरे गिरेबान में झांक के देखै ना तू, तू के है? नहरां पे तू के करण गई थी? तेरे किम्मे भी ना बच रहा, तन्नै सारी दुनिया पे तो लूट के खा लिया। तू बोलै, अपणे भीतर में झांक के देख, तू है के? सुण, तन्नै मैं दूं हूँ जवाब इब। तू मेरे आगै आ जाइए अर मेरे तै सवाल जवाब कर लिए। अरे भाई पत्रकारो, थमनै और कोई काम कोन्या? ले दूसरे दिन इसके मुंह के आगै माइक ला के बैठे रहो, के ला रखी थमनै या? दुनिया नै भूंडी बोलती हांडै या। मैं पूरे जाट समाज तै अर पूरे जितने भाई, जितने भी जाणकार हैं, उन तै या अपील करूं भाई, या किसे पर ना डट रही, या किसे पर नहीं डट रही। किसे भाई के धोरै दो झोटे हो ना, सफेद मूसली खावै या भाइयो, किसे भाई पे दो झोटे हो ना, तो इसनै गिफ्ट कर दियो, ठीक है? इसनै आपे बेरा लाग जाएगी, ठीक है? तू झोट्यां पर डटेगी, तू किसे पर ना डटै। अर मैं सारी बाहणां तै अपील करूं हूँ, जो जो इसनै देखै हैं, सब तै अपील करूं मैं, इसनै सबक सिखाओ। या सब नै गंदी बोलती हांडै है, बोल्या उसनै तो खतना करवा लिया। तू गई थी खतना करवाण ताईं उसका, हैं? तू गई थी उसका, ढांडा न्योली आले भाई का खतना कराण तू गई थी? तन्नै यो काम भी पकड़ लिया तन्नै, हैं? अरे तू शर्म कर ले, तन्नै कोई कहणिया कोन्या तै तू मुंह आई बोलै है। अपणे तेरे ऊपर नीचे धोळे आ रहे हैं, उनकी तो शर्म कर ले तू। ला ला के नै मेकअप नै अर देही नै दिखा दिखा के नै तन्नै दुनिया के बाळक बिगाड़ दिए। तू खुद नै तो देख ले, तू है के? भाई, किसे पे झोटे हो ना, तो इस ताईं भेज दियो, ठीक है? या जब काबू में आवैगी, तन्नै न्यू काबू में ना आवै। राम राम।